अलग और अलग प्यार का रंग, कोई देखे तो सही आके मेरे यार का रंग। तू जो कहता है तेरे जैसे कई और भी हैं, तुझको दावा है तो फिर खुद सा दिखा एक ही शख्स, तो फिर खुद सा दिखा एक ही शख्स। स्वाद सहरा की तरह देर से प्यासा था वो शायद, बादल की तरह टूट के बरसा था जो एक शख्स। हश्र में कौन गवाही मेरी देगा सागर, सब तुम्हारे ही तरफदार नजर आते हैं। ये जो दीवाने से दो चार नजर आते हैं, इनमें कुछ साहिब असरार नजर आते हैं। तेरी महफिल का भरम रखते हैं, सो जाते हैं, वरना ये लोग तो बेदार नजर आते हैं। आपके पाँव के नीचे दिल है, अच्छा, एक जरा आपको जहमत होगी, एक जरी आपको जहमत होगी, आपके पाँव के नीचे दिल है। नून और लासानियर के महजल नून का शेर। न वो हसीन न मैं खूबरू मगर एक साथ, हमें जो देखे तो वो देखता ही रह जाए। अच्छा, वो देखता ही रह जाए। ये गरूर हुस्न है या कोई तर्ज़े खास तेरी कि किसी से कुछ न सुनना न किसी को कुछ बताना। ये अगर है खूब तेरी तो ये मेरा भी मशगला है, कभी इससे दिल लगाना कभी उससे दिल लगाना। ना करो बहस, हार जाओगे, हुस्न इतनी बड़ी दलील नहीं। अब तो इश्क करना के जैसे नौकरी करना हुआ, पूछते हैं इसमें कितना तजुर्बा रखता हूँ मैं, कितना तजुर्बा रखता हूँ। ये लोग और तरह बात ही नहीं सुनते, मैं क्या करूं मुझे मजमा लगाना पड़ता है। हाय, मैं क्या करूं मुझे मजमा लगाना पड़ता है। ये अभी भूला नहीं मैं अपनी अनपढ़ माँ का वो जुमला कि बेटा इल्म की दौलत मेरी सांसों से प्यारी है, कि बेटा इल्म की दौलत मेरी सांसों से प्यारी है। यही है ना तुम्हें हमसे बिछड़ जाने की जल्दी है। कभी मिलना तुम्हारे मसले का हल निकालेंगे, कभी मिलना तुम्हारे मसले का हल निकालेंगे। उसको देखा नहीं कई दिन से, आंख बेकार ही न हो जाए, आंख बेकार ही न। ऐ कि दीवार तेरे इज़्न से तर हो जाए, ऐ कि दीवार तेरे इज़्न से तर हो जाए, मुझ खताकार पे भी एक नजर हो जाए, मुझ खताकार पे भी एक नजर हो जाए। उल्फत का नशा जब कोई मर जाए तो जाए, ये दर्दे सर ऐसा है कि सर जाए तो जाए। वाह, सर जाए तो जाए। ये जो है फूल हथेली पे, इसे फूल न जान, मेरा दिल जिस्म से बाहर भी तो हो सकता है। हाय हाय, हो सकता है। ये सारे हसी चेहरे मेरी तस्बीह के दाने हैं, नजर से गिरते रहते हैं, इबादत होती रहती है। ये यानी तरतीबे करम का भी सलीका था उसे, उसने पत्थर भी उठाया मुझे पागल करके, इसने पत्थर भी उठाया मुझे पागल करके। जनूने रुखे वफा ये रसन ये दार करोगे क्या, जिन्हें जनू ये जुर्म इश्क पे नाज था वो गुनहगार चले गए, वो गुनाहगार चले गए। ये दीवारें मुझे पागल न कर, जो होना है वो सब लिखा हुआ है,
اسے بھی ذائچوں کا علم ہے کیا یہ بچہ کس لیے سہما ہوا ہے؟ اسے بھی ذائچوں کا علم ہے کیا یہ بچہ کیوں سہما ہوا ہے؟ نون نہیں پتھر نہیں، مجھ پر دہکتی آگ برساؤ، میرا یہ جرم ہے میں روشنی کا ساتھ دیتا ہوں۔ میرا یہ جرم ہے میں روشنی کا ساتھ دیتا ہوں۔ نون نہیں نہیں، یہ خبر دشمنوں نے دی ہوگی، وہ آئے آ کے چلے بھی گئے ملے بھی نہیں۔ الف اس کو مدت سے کوئی قیس نہیں ملتا تھا، میری دہلیز پہ صحرا کو ضرورت لائی، میری دہلیز پہ صحرا کو ضرورت لائی۔ یوں بھی ہم دور دور رہتے تھے، یوں بھی سینوں میں ایک قدورت تھی، تم نے رسمن بھلا دیا ورنہ اس تکلف کی کیا ضرورت تھی۔ یہ یہاں کسی کو بھی کچھ حسب آرزو نہ ملا، کسی کو ہم نہ ملے اور ہم کو تو نہ ملا۔ یوں جو تکتا ہے آسمان کو تو، کوئی رہتا ہے آسمان میں کیا؟ نہ جانے کون سا آسیب دل میں بستا ہے، کہ جو بھی ٹھہرا وہ آخر مکان چھوڑ گیا۔ الف نا شنا یعنی سخن اب تو معافی دے دو، اب تو غالب کا تعلق نہیں دربار کے ساتھ، اب تو غالب کا تعلق نہیں دربار کے ساتھ۔ نون نگاہ یار کا کیا ہوئی نہ ہوئی، یہ دل کا درد ہے پیارے، گیا نہ گیا۔ جی گیا نہ گیا۔ جی شاباش۔ جہاں کسی سے امید وفا نہ کر کوثر، یہی سمجھ لے کہ یہ دور پتھروں کا ہے، یہی سمجھ لے کہ یہ دور پتھروں کا ہے۔ یہ مجھے چین کیوں نہیں پڑتا؟ ایک ہی شخص تھا جہان میں کیا